हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। पीछे के व्यू आप मन देख सकते हो, बारिश में कुछ इस प्रकार से हरा भरा हो जाथे। और अभी जब से अभी बरसात लगे, बहुत ज़्यादा पानी की वर्षा होत हे, तो नदिया मन भी पूरा उफान में हे। ढंग से दिखत नहीं होही, लेकिन पानी अब पूरा भरे हे लबालब नदिया में अभी। चलो चलथन, अभी गरवा मन ला लेगथन, अपन मन दइहान में लेगबो। चलो चलो, तुमन अंदर चलो तो। चलो, गैया मन तो ढिला गे, यहाँ पे चले गे मन ह, और हमर तोलू भोलू मन यहाँ पे हे, तो यहाँ पे खेलही मन अंदर में घुस के। वो लकड़ी धर के आत हे, ठेंगा ल धर के आना रहिस बड़े वाला ला, मोर से आत हे मिले बर त। चल नहाए ल जाबो कहत रहूं गा मैं ह। हैं? काता, काता? नहाए ल जाबो, नहाए ला। चड्डी पटका धर के आ, तोर चड्डी कहाँ हे? हवे। कहाँ हवे? पहिने हस ना? कि अइसने हस? निकाल के दिखा मोला, चल। हाँ, दिखा पहली, अंदर ला दिखा, अंदर ला। अंदर की राज कहाँ छुपे हे? सारे चड्डी पहिने होगा तो नंगरा घूमत हस, चड्डी पहिने होगा तो मोर कर झूठ मारत हस। चलो संगवारी हो, नहा खोर के आथन, तेकर बाद मिलथन आप मन ला। कैसे गुल्लू लाल? नहाए बर जाबे त जास ते बता। तो चल ना, त कैसे करबे? वाह, इसने रेंगबे। चड्डी पटका ला चा। हैं, करत हस। अभी बढ़ गे पानी, नहीं जाए बेटा। नदिया उफान मारत हे एकदम। हैं? नहीं जाए? मैं जात हूँ, बाय बाय। देख सकथो संगवारी हो, अमली के छोटे से पौधा तैयार हो गए हे, जो कुछ इस प्रकार से दिखत अभी। गुल्लू लाल कहाँ हे रे? गुल्लू लाल हे? काबर रे? वाह, सुबह सुबह खवा रे। काला कि समझ आई संगवारी हो। अउ तोर बर। चल, मैं जात हूँ। चल, जा, घर में रबे, जा। नहीं जाए, जा, डुकरा। चल, जा, चल, घर में। पेट लाते। संगवारी हो, नहा खोर के हो गए हन तैयार। अउ आजकल हमर बबा देखो भारी सेव फल जमाथे आजकल, का बात हे? के कहाँ ला दव जी हाथ सेव फल? बहुत दूर ले आए कथे, कश्मीर ले आए कथे सेव फल ना बबा। वो दे। हैं? नहीं, बाम्बर मछली। हैं? बबर? ये, हाँ, बाबर, ऐसे बोलना बे, बबर, बबर कथस। कथस अउ। संगवारी हो, अभी पहुंच गेन अपन मन घर, और एमे टिफिन ला निकाल रे गुल्लू लाल, चल। चल, मैं कपड़ा लत्ता पहिनत हूँ, फिर गोठियाबो। हाँ, बाटल निकाल रे। हाँ, टिफिन ला निकाल, टिफिन ला। वो पीछे वाला जेब में है, पीछे वाला में। एमे, एमे। ये चैन ला खोले दे, ये वाला चैन ला खोले दे। ये चैन ला खोल के निकाल बेटा। हाँ, ऊपर नहीं करो ना, नीचे नहीं करो, ते यहाँ निकाले दे। हाँ, हाँ, खींच के निकाल। निकलत हे? निकल गे, पूरा निकालो लीच के। बाट एहन निकाल भाई के टिफिन ला ते। अंदर में है, हाँ। हाँ। वाह, बजा के देखथे पगला ह निकाल के थे। पूछ ना ओला, टिफिन कहाँ से गे, पूछ ओला। हाँ, बताही। अबे बैग ला पूछल कहा थन मोर बाप, अंदर में टिफिन ला पूछ ना रे। कहाँ से रे टिफिन भी पूछ, त ओ डहर पूछे। वाह, दोनों चैन ला खींच के ही डहर लाड़ रहे टुरा। चल एक ठो ला खींच ओ डहर। हाँ, खींच ओ डहर। खुल गए? हाँ, हम निकालब। का कहे सभी? कहाँ से रे पिंटीन कथे? हाँ, जा ले, पेपे दादी ल देखा। देख, आराम से गिरा मत रे दादा, फिर अनमोल है। हमारे घर तो खउआ बना, वहाँ आइए बना के मैगी, मैगी ना है, मुर्गी, मुर्गी। हाँ, जान दे, मुर्गी फोड़ा थे। अबे, मोरो बर धर के लाबे रे। अबे नहीं बनाए था। तो तोर का भाई ल काबर भेज देता ओला? चल मोर घड़ी निकाल। निकलत हे तो। दे, हाँ, ये डाल ला, ऐसे निकलिस नहीं, ऐसे निकाले जाथे। ये दे, गिरा भी डरेस। गिर जाथे घड़ी ह। का हो गे रे? नहीं बने। नहीं बने रे? नहीं। तो काबर नहीं बना हो रे अतक बिल्ली? मम्मी बना। काटे चालू। घड़ी कोन निकाली ते? मोए हाँ, गुल्लू लाल हा। अब दे। वाह, वो देख बोल के गद ले मार दिस। हाँ, पहिन डर। प्यारा मेरे भाई गुल्लू, घड़ी को पहनाओ ना, चश्मा को निकालो गुल्लू, गुल्लू गुल्लू लालो ना। बैंड निकाल मेरा। हाँ। हाँ, घड़ी पटक दिस, तुम ला पटक हूँ। खींच, खींच। खींचो ना रे, दोनों भाई खींचो ना रे। वाह, खींचते ते निकल जाती ते। ए, निकल गए। नहीं निकले। चल खींच रे, तुम दोनों कोई खींचो, चलो। चल खींच रे गुल्लू ला। तू खींच रे, तू खींच, चल। घड़ी रखो, खींच। हाँ, खींच। ओ दे, खींच आ गए ना। एकर मोजा हवे। तबे। ब्रांडेड मोजा बोलथे वो। देख वी दे, आँखी खुल गए एक जहान। आँखी खुल गए ओकर, देख वी दे। हाँ। वी दे रे। हाँ, वी अरे आँखी। खुल गए हमर आँखी हे पूरा। ये दे, दे घड़ी ल बेटा, कहाँ हे चश्मा ल भी दे। हाँ? वाह, तोला काबर पहिने? वाह, फेर मत चढ़ा, नहीं बतियाई दूँ, ददा, ददा, ददा। हैं? का कथत बे? कोन बैठे रथे? हाँ। कोन ला दे देथे? गदागद का मेरे? हाथ में। खड़बूसड़ा, नहास रे। एकदम लेट से ना। ज्यादा वहाँ ना डराम में नहीं, मैं इतना जल्दी बूड़ गई हूँ नीचे में। ये बूड़ गई थी। वहाँ ना डब्बा अंदर में घुसा गई, तो मैं पैर ऐसे टांग के है। पैर ऐसे। कोन हरे? पानी रही ते मेरे? हाँ। तो तुमन कैसे करत रहो? मैं ऐसा निकाला, मैं दे, ए दे, ए पैर, ए दे, ऐसा निकाले, ऐसा धरे, और मम्मी देत रहो, मोर मम्मी। काला रे, काला निकाले है? डब्बा ला, हमर डब्बा ला, हमर डब्बा ला। अच्छा, ऐसे बोलना त मैं खुसर के रिस का। अंदर में बूड़ गई, अंदर। रेलगाड़ी, मोर कपड़ा डाल। हाँ, चलो जाओ। छुक छुक रेलगाड़ी, छुक छुक रेलगाड़ी। म्यूजिक। कलपटी तला छर दिस ओकर का। दरवाजा में लागिस बे। ले बेटा, कहीं नहीं होय, शांत रह। बिचारा बार बार रोज के रोवाही एला। चल शांत रह, कहीं नहीं होय। कदे का लागिस हे? हाँ, शांत रह। जा वो चाय दी पेपे दादी, चल बैठ। चलो आगे हमर जलेबी हे तैयार हो गए दे। मुरकू जलेबी। अभी मोला खा लेथों, तेकर बाद इकर ला छीनून हूँ। चल, कोन पहली खाथे? मैं। वाह, मैं हा खाथे, खाथे कोन हे तेला देखबो तब पता चली। तो संगवारी हो, अभी पीथन अपन मन चाय। यहाँ वो तो कोन खाथे? अगर वो अपन दादा के देखे था, पेपे दादा के। कभी खा बाप जनम में। अरे, अरे, बाप जना। दे भैया, हम खाबो। इसने कोन बोर के खाथे त? पेपे दादा हा तो। हाँ रे, महू खाओ का बोर के? मोला मजा नहीं आ। कोन खाइस बेटा? ऐसे, ऐसे बोर के निकाले। अब पिट्टी बरबा खाथस। कब बनाए रे तोर माँ हे ना? अभी बनाए। अभी, अभी। हाँ, ले रही इसको। हम मन भूल गए। ओकर ला घटा, ओकर बड़ा करना। देना रे, बड़े जन खात हे। हाँ, वैसे सब बोल दे दिस बढ़िया, मस्त। खाओ, खा ना वो। नहीं खा रहे। बस ओतने दे बोला। अरे, बोला धन्ना रहीस ना तोला। चावल खावत हे। वाह, तो सबोन में खाऊं तो आगल खाऊं रे। खा दे खाना। खावत तो होता। ला पहली खा ले लेना। ला का, ला खा पहली। ला पहली खा ना रे। बोला, चाय ला पहली पी खा। जल्दी, पी जल्दी। एकर बाद खा दो बोलो। ओ, पी गई तो भाई, हाँ, खाओ, का है? क्रिंग क्रांग। का? जल्दी खा। खाओ। नहीं खान लगो। आ, मोला खावा क्या? एक कन खात हूँ। तान बची तेल दूहूँ, खाए के बाद। हैं? हमरो करे रे यार। जल्दी खा, तहन ओकर ला झटकबो। आज सौगे बांगा में हमर घर करोनी निकलथे। त ए मुरकुल मोला दे दे, तहन करोनी ल ते खाबे। ठीक है? तुमन काली के खाओ नहीं? खा लो। काली करोनी कौन चीज बेटा? अरे क्रीम। काली करोनी कौन चीज बेटा? देख ना, नीचे में गिरही चाय हा। हाँ, कल के करोनी ल कोन खाइसे? हाँ, चल आज के मोला दी दे वो में। आह, दे रे, करोनी च करोनी रे। आज महूँ ल दे नानचिक आथे। काबर दिही? ले धर। करिया वाला करोनी खा। दही वाले खा, दूध वाले। तरी रहने हो गई, खा, कहीं नहीं खा। जरे जरे नहीं लगत? नहीं खा, कहीं नहीं लगत। त मीठा है तो एके बार बताबे, बीच बीच ला बोलता है मीठा है, मीठा है। मोलू से मिल के आबो, चलो। एकर तबीयत खराब है, एकरे, एकरे, तोलू भैया के का हो गे एला फिर से? बदहजमी टाइप के धरे गा, पेट ह साले बाजत हे का। हाँ, हमर बबा जमात हे मुनगा के सब्जी, कहिते छो ना मुर्गा, कइसे एकदम पसना गे त? हैं? भारी आहा दे, पूरा पसीना पसीना हो गे। धुआं के सेती हे, पंखा चालू कर दों का? हैं? पूछना चाहिए यार, आदमी ला चका देथस तेहा, कइसे पसीना पसीना हो गे। एकदम चूस डरथस ओला, बेचारा के जे जान ल ले डरबे, तइसे टाइप से मारत ले खाथस एकदम। चलो संगवारी हो, खाना खाए के समय हो गे हे, तो खाना खाथन। कम कर दे थोड़ा से, फिर दे देबे, थोड़ा सा कम करना। तो अभी खाना खाथन प्याज आलू सब्जी में और चावल है रात में। डिनर करते हैं, फिर आपसे मिलते हैं। अरे वो खाना पीना हो गे अपन, और अभी तोलू आ गे हे, तबीयत खराब हे एकर, एकर वजह से मोकर आ गे हे, तो एल गाना सुनात हूँ, है ना, एक ठो अच्छा वाला गाना सुनात हूँ बेटा। चेहरा ला देखेंव त सुध बुध भुला गेंव वो, चेहरा ला देखेंव त सुध बुध गंवा गेंव वो, जियरा म उठथे हिलोर रे भोलू, जियरा म उठथे हिलोर। चलो संगवारी हो, आज के लिए अतना ही। आशा करथों ये वीडियो अच्छा लगिस होही, काबर कि एकर पिछले जो वीडियो हे ना, दो ठन ला एड ला बंद कर दे हे, तेकर वजह से अलवा जलवा एल बनाए हों। तो कइसे लगिस बिल्कुल कमेंट करके बताओ, और जैसे ही एड ह चालू हो जही फिर वो वीडियो लाहूँ। बहुत इंटरटेनमेंट वीडियो है, भारी मजा आने वाला है, तो देखत रहो, बने रहो। चलो मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। तो बिल्कुल अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कमेंट करे बर झन भुलाहू, और चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो। मिलबो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। धन्यवाद। जय श्री राम, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।